हमारा धुरंधर भैया के चमचा इतना संस्कारी होगा सन कि हमने के आग में आप पानी में खड़ा होकर बोल दी सन तो हमारा धुरंधर भैया ना मोनियन। हमारा धुरंधर भैया के हिसाब से उनकर चमचा नु केहू खाती खाली लड्डुए हो गेल सन, ठीक बा। हमने के कुछ क्वेश्चन भले उ दुकवन सिंह कह के लोग के गरियाव सन, लेकिन धुरंधर भैया ना, धुरंधर भैया के चमचा एकदम संस्कारी हुए सन। अब एगो गाना आइल सेंट के सीसी, वो चोरावल गाना ट्रेंडिंग में चल गई। देखो बिना आपन गाना तो आज तक ट्रेंडिंग में जात नहीं खे, ठीक बा। टिप टाप के कहीं से गाना आ जाता तो लोग सुने खातिर ट्रेंडिंग में चल गई हो, तो एक जना वीडियो बनैले बड़न कि हाँ ट्रेंडिंग दुकान। हम मानते हैं भैया आपके ट्रेंडिंग स्टार है, दुका है आपके लिए भगवान है, लेकिन आप किसी को गाली दीजिएगा? आप बताइए ना, आप गाली दे रहे हैं। सेंट के सीसी उठाएगा दिए हैं गुड्डू रंगीला का पंच लाइन, केहू केतनो थेथरोलॉजी बतियाला से ना होला मर्दे, तू केतनो थेथरोलॉजी बतियाला कुछ बतियाला, लेकिन जौन फैक्ट बात रही नु उहे बात रही। उ गुड्डू रंगीला के पंच लाइन तू लोग उठाए गा देले बड़ लोग, ओकरा बाद से उठाए गइले बड़ लोग तबे ट्रेंडिंग में गइल बड़ ना। तो एंगा तो देखत नहीं की 4-5 दिन से गने गने खाली गने गने आवत, लेकिन एको ट्रेंडिंग में जात नहीं खे। आई चमचा लोग बकचोदी बतियावत लोग, बाप रे क्या कह रहा था। इसका इसका बात सुनिएगा ना तो आपको एकदम एथी हो जाएगा। लोग को गाली दे रहा है, धुरंधर भैया कहते हैं बाप रे हमारा चमचा तो एकदम माने एकदम फूल बरसावल सन लोग के मुंह में से, एकदम फूल पूजा करे सन हो लोग के। इतना पूजा करता ना धुरंधर भैया, वीडियो ना देखे लगा हो, जाके देखबो मर तनी पेजवा पर कितना बड़का पूजा करता है। ठीक बा गाना गाना ई गाना पर हंसी से आवतन कि गुड्डू रंगीला चोरैलन के और क्या, गुड्डू रंगीला से चोरैलन खेसारी लाल यादव, खेसारी लाल यादव से उठा ले गइलन दोसर के हऊ हऊ भैया छोटका भैया। अब बताओ ले इतना माने इतना मजा आवतन ये गाना पर। 3-3 आदमी ये गानवा के चोरैलो, सब बताओ ना ई गानवा कितना, ई गानवा ऐसा बढ़ बाकी बाजी, ठीक बा। बाजी का है विवाद करैले वालो गाना उठैले वालो तो बाजत कहाँ बा मर्दे, लोग देखे खातिर चल जाता। अब एगो हम वीडियो बना देनी कि सेंट के सीसी आइल बा, हई आदमी हऊ आदमी चोरैले वालो, तीनों जना गाना चोरैले वालो, तो लोगवा तो देखबे करी जाके कि सेंट के सीसी का। हमरो ऑडियंस तो हमरो भाई वाला हमरो प्यार करे वाला बड़ नहीं बाड़ लो, तो इहो लो जाके देखी लो नु कि देखो तो सेंट के सीसी का होला। अब इहे सब व्यूजवा लेके आ ट्रेंडिंग में चल गनी, और ओकरा बाद मर्दे तहार चमचा के एकदम लागल लोग फूल उगले, इतना फूल उगला तलन भैया का कहीं हम। तू तो मर्दे लाइव आके धुरंधर भैया कहेला कि हई हऊ हई हो गई बा हमार चमचा, एकदम लोग के पूजा कर सन। देख लग कितना पूजा करता तनी एकरे के मर्दे समझा लो ना हो। एकरे के कहियो कहियो हमार बरमंडे खराब हो जाला एक वीडियो देखे नहीं तो हम एकरा के का कहीं। हमार धुरंधर भैया मानता नहीं तू ट्रेंडिंग स्टार बड़ा, तू सब स्टार बड़ा, मतलब दुनिया के सब स्टार बड़ा, लेकिन एक मतलब थोड़ी भाई कि तू दूसरा के तू गाली देबा। आज तक ले कबो गाली सुनले बड़ा, जितना जौन चीज करेला उहे कहे नहीं। अब गाना चोरैले बड़ा तो हम चोर ना कहे, बतावा ना है। भले भले कुछ माने देखो गुड्डू रंगीला दूसरा के उसे उठैले बड़ा तो उनको कहत नहीं। अब हऊ एक जना हमार छोटका भैया बड़ा वो उठैले बड़ा तो उनको कहत नहीं, तू उठैले बड़ा। ये बात पाका बानू, तू उठैले बड़ा भले अंतरा अंतरा कुछ कहले। अब गुड्डू रंगीला तो खाली पंच लाइन, तू खाली पंच लाइन गुड्डू रंगीला के उठैले एक जना तो तार पूरा गनवे उठा देलन मर दे। अभी कहाँ से लीक भइल बा, केंगा लीक भइल बा एकर पता तो आज तक ले कोनो गाना के पता लगल बा? आज तक ले कुछ पता लगल बा कि हिंकर गाना जौन गइल ह उ हई हेजा से लीक भइल भइल? आज तक ले पता लगल बा? लेकिन का कहल जा मर्दे, अपना चमचवा के तनी सुधार मर्दे। कहत कि गाने आज तक ले ऐसा नहीं सुनले, तना ठीक गाना बा मर्दे। एगो एगो हलवा सुनले बड़ा, कुआं में मेढकवा रहेला सन तो लागेला ओकनी के कि इतने में जिंदगी बा। आ जब कुआं से बाहर निकलिया सन तो लागी बाप रे हम कहाँ आ गइनी। वही आज रिएक्शन देता मर्दे। हई बंद करो एक मर्दे बकाबुकी, कह कि तार प्रणाम करो, तारा के बड़ाई करो, लेकिन लोग के गाड़ी मत दे। बाकी आप लोग बताएं कि यही पर आप लोग के क्या राय बा। हम मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर।